अक्कुन नाम धर्मेस ताराल ताकत महसूस नना लगदत। नम्है सुपा रावत सा धर्मेस आखिरी शक्ति नू नम्है मझी नू बरअर की नमन आशीर्वाद चिआ लगी कालर, होरमर खंडे मिलकर महसूस नना, एंग्है जिया काया नू सचमुच धर्मेस की शक्ति, चाला आयो शक्ति और नम्है धर्म की शक्ति एंग्है जिया काया नू। होरमर खंडे मिलकर के सब आँख बंद करके दो भजन ही। एन्दा दीप्ति जागृत टोली, पद्दा की धरती नू, करम ने उपास करता। सचमुच, इन्ना 28 झन गही करम उपास मिचरी नम्है चाला आयो और नम्है धर्म गही, समाज गही धर्म गही शक्ति गही आशीर्वाद नना लगी, नाम नायगस गही, नायग बाबा गही अगुवाई नू, धर्म बिल्ली दर्शक, संगे संगे धर्म संस्कार नम्है अगुवाई नू, धर्म बिल्ली दर्शक और अक्कुन धर्म बाबस गही, धर्म बाबस गही, चाला आयो गही, सब धर्मेस गही, आदि शक्ति के नाम आशीर्वाद नना लगदम कि हे चाला आयो, जितना भी उपास शक्ति करी, जितना भी धर्म बाबा, धर्म बाबा, महान बाबा, पुजार बाबा, ये जो होरमर गे धर्म के रास्ता नू काला गे सहज और आसान रास्ता एदा के, ताकि होरमर समटा और थोड़ा ओंगो मन्ने आशीर्वाद, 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 ठीक है, चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो। बहुत अच्छा सबक, बहुत ही अच्छा। नम्है मझी नू चाला आयो बरचा केरा, अक्कुन ओन्टा धरती आयोन ख़ेख़ेल नू अपन ख़ेक्खन उइया और जो भी रोग दुख रई अदिन थोड़ा सा कोहरा ख़न्न मिंकर की ख़ेक्खन नू, ख़ेख़ेल नू उइया, ख़ेख़ेल नू मइय्याँ मला। धरती आयोन आशीर्वाद नेआ, नीम होक्का कला। और जो भी निमा गे इच्छा रई, अदिन आशीर्वाद नेआ कि हे चाला आयो एंगा गे शक्ति चिके, आशीर्वाद चिके, एंगा रो सब बच्चा सब सीखो। सब बच्चा नाम ख़द्दर नमा सिखबादत, नमन सिखिल से नमा गे सब आँख बंद करके जो भी रोग दुख हो, केकरो पैर में हो, दर्द हो, पीड़ा हो, समस्या हो, या कोई भी तरह से मन में टेंशन या पति पत्नी में लड़ाई झगड़ा, डायन बिसाही, ओझा माती, तंत्र मंत्र, तमाम तरह के जो भी दुष्ट विचार हो, से के सब कुछ आइज कर बाद में सब दूर करबे, ऐसन हमनी के शक्ति प्रदान करबे, शक्ति प्रदान करबे। बढ़िया से मित्रा, धरती मस्ती के आशीर्वाद में मोबाइल उठा पर अपन ताकि होरमा तो ताकि मोख इतना चौधार की, ताकि जय करम बाबा। जोर से बोलो, जय करम बाबा। जय करम बाबा। आपको जितना भी उपास हो, आर ही माध्यम से उनका भजन मना पड़ा, जा मैं होरमाने भजन पाड़ के ना। इदिन बोधिया बाबा कुर्सी ख़ोख़ा तन्ना चिआ, तगे नीम इजा पहान बाबा, नायक बाबा करी अगुवन उनका भजन मना कमरा, नीम इजा। अरे नहीं इजा, नहीं हाँ बलदर। उठा रे, उपास वाला को बोल तो। बाप रे बाप, कुँड़ुख़ बलदर, सादरी बलदर, किरण, परमन सिखबा के है ना? कुँड़ुख़ नहीं अख़दर नीम? हे कुँड़ुख़ अख़दर का बलदर? तो कुँड़ुख़ बअदन होले हूँ बरदर, है ना? दगे। इन्नन ता मोख़ा धरम आयो, सुशीला उराँव आगे बरो कालो, झंडा लेके और पहान बाबस झंडा लेके आगे तरा, है ना? ईर गे मझी नू सुंदर सा भजन मनो, होरमा ताली खरखा के, है ना? सब, है ना? ओकर बाद, हाँ, आगे तो बरा, नायगा बाबा नहीं बरा, आगे, नायगा से इतना ना, तीनों नायगा पूजा आगे तक तेरे बरा, है ना? आगे बरा नहीं बरा, तीनों जना। कत्तोन एकासे लग्गिया, होरमर गे नामे तुरु नम्है धरम आयो रई, आद, अने अपन संदेश बस तीन लो, धरम आयो। दगे। नीन तेंगके एकासे एकासे लग्गिया बाबा, हाँ। सबके बोलबा तो बहुत टाइम लागो बा। अले नीन थोड़ा तेंगके नी तेंगना चाहिए, आदो बा, नायक बाबा का तेंगोर, हाँ ना? एंग्है नामे हिके सुशीला उराँव। एंगन तो लूर अर बुद्धि मल्ला, लेकिन मानिम एंग्है आयो, जैसे एंगा जनम अर करम चिच्चा, अन्ने लेखा एंगन परदेस नू रहचा, लेकिन आयो कभी कभी एकसन भी काली गियन, असन भी आयो एड़पा गुचा, एड़पा गुचा बाचा, लेकिन एंगा तो पता मा रहचा, लेकिन आयो एंगन जैसे इसन बरचन और एंग्है ती छोटे रई सुनीता आद बाचा कि मला दीदी निंग्है रहते हुए एन धूप धुआं जलाबओन से नीन जलाबआय, बाकी नी एंगन तैचा और एंगन तो इन्द्रम ही लूर अर बुद्धि मल्ला, लेकिन एंग्है लूर ती और बुद्धि ती मल्ला, लेकिन आयंग चाला ही शक्ति ने एरा, एका दव ले एंगन बाचा, एरा बेटी, निंग्है एड़पन बल्ली आलर एरा एरा तुप्पा लगनय, निंगन तो बेटी दव लेकन कछनखरय बादी, लेकिन कभी मा निंगन दव लेकन कछनखरआ गे मा दव बअनय, लेकिन आयो ही शक्ति ने एरा, निंग्है धरम बाबासी एरा एरा, निंग्है एड़पन एरा एरा, निंग्है धरम बाबा नास अम्बा ती डुबरका रअदस, आयो बाचा धरम ही सेवा ननय बेटी, निंग्है धरम एकसन रई, असन निंगन होआ लगेन। आयो, एन तो लूर अर बुद्धि मल्ला, एंगन इन्दिर बेसे एंगन होओय, एंग्है एड़पा बली नू ने हूँ मल्ला, एन भी मा रएन, लेकिन पद्दा खोप्पा नू आयो बाबा रअनर, आरन नीन एन्देर गे मा होदी आयो, मल्ला बेटी, आर इल्चा लगनय, डरआ लगनय, से ले निंगन होआ लगेन बाचा, और एन दूसरा उल्ला एड़पा बरचन, और खेस खोया केरकन, और एन मा अथी पैर मंज, अथी बीड़ी पुत्ता, और बरचन, और उल्ला कोरचन, और बाचा, आयो पिंडा नू एन उक्चन, और एंगन चोदाचा, और एंगन बआली कि बेटी, नीन मंडी ओनोय चोआय तो नीन कोराय उरखाय, उल्ला कोराय बेटी बाहरी उरखाय, एन्देर बेसे रई आदिन नीन मंडी ओनोय, मल्ला बेटी निंगन तो मंडी ओना मा चिओन, एका बेसे निंग्है एड़पा बली किचरी लेखे मड़खिया रई, मल्ला नीन मंडी ओनोय, एन हेब्बोन चिओन, बाचा आयो, तो एन बाचन, आयो, एंगन तो लूर अर बुद्धि मल्ला, तो एन एन्देर ननोन, मल्ला बेटी, निंगन मंडी मा ओना चिओन, बाचा आयो, और एकदम एंगन बाहरी ओथरचा, और एन चइल केरकन, बीती पद्दा, बीती पद्दा नू ओन उल्ला रहचन, और सपना नू आयो बाचा, एरा बेटी, एका दव ले निंग्है डुंगरी पांचकन, एरा बेटी, एका दव सुंदर एथरा लगी, और एंगन बाचा, एन्देर एथरा लगी, एरा तो लावा लेखे, पूंप लेखे एथरा लगी, आयो बाचा, एन्देर हिकी आयो बाचन, तो आयो बाचा कि डुंगरी पूंप हेके बेटी, नीन तो तरसा लगदी, उल्ला माखा नीन चींखा लगदी, निंग्है आयो बाबा ने रई, नीन सेवा साथी नंदी बेटी, लेकिन निंग्है एड़पा बली ता आलर निंगा गे साथ चिआ एंगा भीमा चिओर बाली की, लेकिन आयो ही शक्तिन एरा, आयो चाला, निंगन शक्ति चिआले, निंगन हाथ धर चाले, निंगन हाथ ती हाथ मिलाबओय बेटी, एंग्है चामे ती चामे मिलाबओय, एंग्है कंधा ती कंधा मिलाबओय, निंग्है एड़पा बाली एका बेसे आगे मा बढ़ी, एका बेसे खड़ा मा मनी, एरा नीन बरआय बेटी, बाचा, और एन उल्ला कोरा, और एन पूजा और पाठ नू एड़पन बलिन, एगिया।